सिक्योरिटी फोर्सेस कार्रवाई करे अफगानिस्तान खां पाकिस्तान में दाख़िल थियण जी कोशिश कंदड़ 54 दहशतगर्दनि खे जहनम भेड़ो करे छॾियो। ISPR मूजिब 25 ऐं 26 अप्रैल जी विच वारी राति ऐं वरी ॿीहर 26 ऐं 27 अप्रैल वारी राति उत्तर वज़ीरिस्तान जे इलाइक़े हसन खेल में सिक्योरिटी फोर्सेस ख़्वारिजियुनि जे वॾे टोले जी चुरपुर खे बर वक़्तु नोट कयो, जेको पाकिस्तान में दाख़िल थियण जी कोशिश करे रहियो हो। सिक्योरिटी फोर्सेस पर वक़्तु कार्रवाई करे ख़्वारिजियुनि जे पाकिस्तान में दाख़िल थियण जी कोशिश खे असराइते नमूने सां नाकाम बणायो। ऑपरेशन जे दौरान वॾे मिक़दार में हथियार, गोला बारूद ऐं धमाका खेस मवाद बि हथु कयो वियो। ISPR ॿुधायो त इंटेलिजेंस रिपोर्ट्स मूजिबि ख़्वारिजी पंहिंजे गैर मुल्की अकाउंट जे चवण ते पाकिस्तान में वॾे पैमाने ते दहशतगर्द कार्रवायूं करण लाइ दरअंदाज़ी करे रहिया हुआ। ISPR जो चवणु आहे त अहिड़े वक़्त में जॾहिं भारत पाकिस्तान ते बेबुनियाद ऐं कूड़ा इल्ज़ाम लॻाए रहियो आहे, ख़्वारिजियुनि जूं सरगर्मियूं वाज़े कनि थियूं त उहे कंहिं जे इशारे ते कमु करे रहिया आहिनि। ISPR जो वधीक चवणु आहे त ही दहशतगर्दी जे ख़िलाफ़ जारी मुहिम में कंहिं हिक कार्रवाई में मारिजी वियल ख़्वारिजियुनि जो सभ खां वॾो तादादु आहे।